न कर्मस्वनुषज्जते सर्वसङ्कल्पसन्न्यासी योगारूढस्तदोच्यते यदा हि दीर्घ हि ह्रस्व भर यदा हि नेन्द्रियार्थेषु यार्थेषु ಚರಣದ ಕೊನೆಗೆ ಮೂರ್ಧನ್ಯಾಶ ಹೂಕಾರದೊಂದಿಗೆ ರಸ್ವ ಯಾರ್ಥೇಶು ನ ಕರ್ಮಸ್ವನು ಮಾಮೇಲಿ ಆಘಾತ ನ ಕರ್ಮಸ್ವನು ಷಡ್ಜತೆ ಮೂರ್ಧನ್ಯಾಶ ನಂತರ ಜ ಕೇ ಷಡ್ಜತೆ ಸರ್ವಸಂಕಲ್ಪ ಸನ್ಯಾಸಿ ತದೋ ಯೋಗಾ ಯೋಗ ಎರಡು ದೀರ್ಘ ಢಸ್ ದೀರ್ಘ ಢ ಮಹಾಪ್ರಾಣ ರಸ್ವ ನಂತರ ಅರ್ಧಸ ಇದೆ ರುಢಸ್ ತದೋ ದೋ ದೀರ್ಘ ಬಂದು ಸೌಮ್ಯ ಆಘಾತ ಮುಂದೆ ಅರ್ಧ ಚ ಪೂರ್ತೀಯ ಸಂಯುಕ್ತ ಅಕ್ಷರ ಬಂದಿದೆ ಯೋಗಸ್ ತದೋ ಚಿಯ ಪೂರ್ತಿ ಶ್ಲೋಕ यदा हिनेन्द्रियार्थेषु न कर्मस्वनुषज्जते सर्वसङ्कल्पसन्न्यासी योगारूढस्तदोच्यते उद्धरे नात्मनात्मानन् नात्मा आत्मैवत्मनो बन्धर् आत्मैव रिपुरात्मनः उद्धरे उमेले आघात उद्धरे दात्म दा दीर्घ नन्तर सौम्य आघात दात्मनात्मानन् उद्धरे नात्मा ना, ना दीर्घ बन्तु नात्मा नमव नमव मुरु ह्रस्व नमव साधयेत् साधयेत् ये दीर्घ कोनेगे अर्धतकार साधयेत् आत्मैव आत्मैव यात्मनो ಯಾತ್ಮನೋ ಇಲ್ಲಿ ಅರ್ಧ ಪೂರ್ತಿ ಯಾ ಈ ರೀತಿ ಬಂದಿದೆ ಯಾ ಸ್ಪಷ್ಟವಾಗಿ ಕೇಳಬೇಕು ಯಾತ್ಮನೋ ಬಂಧುರ್ ಬಂಧುರ್ ಬ ಮೇಲೆ ಆಘಾತ ವಿಸರ್ಗದ ಉಚ್ಚಾರಣೆ ಅರ್ಧರ ಬರಬೇಕು ಬಂಧುರ್ ಆತ್ಮೈವ ಆತ್ಮೈವ ಪುರಾತ್ಮನಃ ಪೂರ್ತಿ ಶ್ಲೋಕ उद्धरेदात्मनात्मानं नात्मानमवसादयेत् आत्मैव यात्मनो बन्धुर् आत्मैव रिपुरात्मनः बन्धुरात्मात्मनस्तस्य ೇನಾತ್ಮೈವಾತ್ಮನಾಜಿ ಅನಾತ್ಮನಸ್ತು ಶತ್ರುತ್ವೇ ವರ್ತೆ ಶತ್ರುವತ್ ಮೊದಲನೇ ಚರಣ ಒಂದೇ ಶಬ್ದ ಇದೆ ಅದನ್ನು ಬಿಡಿಸಿ ನೋಡುವ ಬಂಧುರಾತ್ ಬ ಮೇಲೆ ಆಘಾತ ರ ನಂತರ ಅರ್ಧ ತಕಾರ ಇದೆ ಬಂಧುರಾತ್ मैले आघात तस् जोड़ी हेदा नो बंधुरात्मात्मे रीति बरुनात्मी नीर्घ बंधु सौम्य आघात येनात्मी वात्मना वात्मना जितः वादीर्घबन्धु नन्तर आघात वात्मना जितः अनात्मनस्तु अनात्म दीर्घबन्धु नन्तर आघात अनात्मनस्तु न मेले नस्तु शत्रु श मेले आघात थ थू मे आघात गि वर्ते तात्व वर्ते तात्म शत्रुव शतुव इली श मेले आघात को अर्धता इ शत्रुवती नोडण पूर्ती श्लोक बन्धुरात्मात्मनस्तस्य येनात्मैवात्मनाजितः अनात्मनस्तु शत्रुत्वे वर्तेतात्मैव शत्रुवत्